तो संगवारी हो, स्वागत हे हमन मन के आज के ब्लॉग मा। अउ ये हमर गांव देख सकथो, पिटिर पिटिर पानी गिरत हवय। अउ आप मन के तरफ कइसे गिरत हे, तेन ला बताहू। अउ संगवारी हो, अभी भोजली तिहार आने वाला हे, तेखर बारे मा हमर माँ से कुछ जानकारी लेबो संगवारी हो। त चलो जानथन। जब बताओ, कब बोए जाथे भोजली अउ कब ठंडा होथे? इति ल देख के बोल ना ता। भोजली बोआ गे हे यार। के कब बोथे? राखी के 8 दिन पहिली। राखी के 7 दिन के पहिली बोथे। हाँ। त राखी मान के नी ठंडा करथे। रक्षाबंधन के बिहान दिन। हाँ। अउ? अउ का कहिथे, ओहू हा एक ठन देवी चे आ, ओहू हा नवरात्रि। तब ये गाना चलथे ना? भोजली पूरा का कहिथे, ओकरो मस्त आरती पूजा करके निकालथे। नंदिया नरवा में बढ़िया ठंडा करथे तरिया में। अउ भोजली बोथे ना, त लोधनीन मन हा पहिली बेटी भेजे रहिथे ना शादी होके, ते मन हा उदगना एहे बोहथे, ओ मन हा भोजली बोह के तरिया में डुबकी लगाथे, बोह के तीन घाव। वो डूबही, फेर निकलही, फेर निकलही, फेर डूबही। अउ त ओकर माँ बाप मन ना ओमन ला गहना देथे, उपास रहिथे वो दिन। अउ भोजली ठंडा करथे ना, त बूड़थे, निकलथे, डुबकी लगाथे, त ओमन सोना चांदी देथे अपन बेटी मन ला। उपास रहिथे, लानथे ओमन ला भोजली बोहाय बर। लोधनीन मन हा जादा बोथे, अउ सब जात हा बोथे, मगर लोधनीन मन हा जादा हे करथे ओमन हा भोजली ला। अउ भोजली भी बदथे का कान में खोंच के? करके लाथे तहान सब सियनहिन दाई मन सन भोजली बोथे, बदबो कहिके, सीताराम भोजली कहिथे नहीं। समय कांटा बदथे, खेत में रहिथे धान के पत्ता में कांटा असन, ओमा कांटा असन निकल गे ना, त अभी बहुत समय हे धान में नींदे कोड़े बर, पानी हवय कि जान डारथे, उही समय कांटा बोथे, मंगल लोटा बोथे, काथे बदथे। उहें खेत में रहिथे। हाँ, मंगल लोटा ह किरकिरी किरकिरी कीरा असन धान के पत्ता में रहिथे, तेन मंगल लोटा। अउ कांटा असन छुछका रहिथे ना, तेला समय कांटा कहिथे। त समय कांटा बदथे, मंगल लोटा बदथे। जंवारा भी बदथे। जंवारा बदथे, भोजली बदथे। तहन वो बदे रहिथे, तइसने वो मनखे ल देखथे, सीताराम जंवारा, सीताराम भोजली। सीताराम भोजली कहिथे, सीताराम भोजली कहाँ गे रहे? ए भोजली खेत गे रहे हंव, ते दे बेटी घर गे रहे, वइसे कहिथे। त भोजली जंवारा बोबे संगवारी हो, बदे हस, त ओकर बहुत मान सम्मान करे लगथे। मितान जइसे। त मितानिन हरे वो ह। अउ ते ह बद लेस, वो मनखे सन मुँह म बोलत नइ हस, त का मतलब? मितानिन बदे से, त मितानिन, मितान बदबे ना, तेन ह मरत जियत के मीत मितान हे। मरबे त भुलाथे। त अउ काय बोलना चाहत हस? अउ का बोलना चाहूँ, ये दे चावल बिनत हन, त पानी सिटिर, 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 सिटिर गिरत हे। बढ़त नइ हे संगवारी हो, पानी ह रदरद, रदरद गिरथे, पानी ह मूसलाधार ना, त मुही पार मन ह उर्रा तुर्रा होथे। नान नान बन बूटा मन ह। अउ निंदाथे अच्छा पानी रहिथे त। पानी में बन बूटा निंदाथे संगवारी हो। अउ पानी छनी रहाय त चिखला म काला निंदाही? हाथ में चिखला, गोड़ो में चिखला, अउ पानी में खलल खलल निंदबे अउ धोवाथे हाथ ह। अउ पोंछबे। तब संगवारी हो, अइसने हमर नवा नवा वीडियो ला देखे बर आप मन ह अइसने हमर चैनल म बने रहू। तब तक के लिए जय जोहार।